बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले कोचिंग स्कूल पवले कोचिंग स्कूल पवले सबे में मैया जी ज्ञान बरसाइले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले कोचिंग लगा चंदा बिटोरी पूजा करत बाहर तक जरूरी हां स्कूल कोचिंग लगा चंदा बिटोरी पूजा करत बाहर तक जरूरी बेसरा गावे लागल हमरा भी पढ़े लागल बेसरा गावे लागल हमरा भी पढ़े लागल रोले की बाहर के हुक्का काना भइले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले प्रेम से बोली जय सुभाष हां वजबे के लिए बाये सरदा भवानी रमेश रागी तोहर निकले कहानी सरदा भवानी रमेश रागी तोहर निकले कहानी प्रिया के हौ दादा एगो सरस्वती माता प्रिया के हौ दादा एगो सरस्वती माता रवि रोशन है माई गुण तोहर गाइले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो भाईले बीड़ा बाजा के सारा चौकीलो